संगवारी हो, मोर हेलीकॉप्टर मोला आके यहाँ लाके छोड़ दे। तो आज मैं आप मन ला दिखाहूँ कि डोंगरी इलाका में आप मन बच के सही सलामत कैसे घर जा सकत। ये छत्तीसगढ़ के बियाबान बीहड़ इलाका और ऊपर से डोंगरी पहाड़ हरे, आप मन देख सकत हो, बहुत ही खाई हवे, नीचे हवे। ऐसे जगह से बिल्कुल बच के चलना है आप मन ला। अब मैं आप मन ला जिए के तरीका बताहूँ कि यहाँ आप मन कैसे जान बचा सकत हो। तो सरसर सरसर बहुत हवा चलत है यहाँ पे। अरे साले हेलीकॉप्टर ले लेगे नहीं धोरे सीधे जीवा ले को फर फर आवाज, आवाज क्लियर नहीं आते। चल भगाओ। तो चलथन। तो संगवारी हो, ये जो मैं करत हूँ, ये बहुत ही सेफ्टी के साथ किया जात है और बहुत ही प्रसिद्ध सेफ्टी वाले मन आदमी मन साथ किया जात है। कहाँ के सेफ्टी यार? लेकिन घर में एला मत करो तुमन, ठीक है? लइका मन सावधान रहो भाई। आगे मोला बहुत ऊपर चढ़ाई करना है। देखो, आप मन देख सकत हो, वहाँ ऊपर जाना है, मतलब रास्ता। तो संगवारी हो, मोला रास्ता वास्ता नहीं दिखाते ये साइड, तो मोला वो पार जाना है। वो साइड से हमन गर्दा गर्दा जाके हमन ला रास्ता मिल सकते। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ से छोटे से भुलका होते, मोला भुलक के ऊपर जाए लागे। संगवारी हो, यहाँ बहुत ही आराम से जान ला जोखिम डाल के निकले जा सकते। यहाँ बहुत ही नुकीला पत्थर है, अगर एक कन आप मन के ध्यान भटकिस तो छाती में गोभा के आप मन के छाती फाट सकथे। तो संगवारी, हमन फाइनल बाहर आ गए हैं। बहुत ही आराम से देख के जा लगथे, काबर नीचे पूरा खाई है। तो संगवारी हो, ये खाई से गिर के एक ठो टेटका मर गे रिहिसे, जेकर लाश अभी तक नहीं मिले हे। तो आगे बढ़थन, धीरे से अपन आप ला संभालते हुए चलना रथे, देख ताक के चलो आप मन। सुनई में आ रहिस कि साल 2010 में यहाँ बरदी चराए बर गाय गरवा लेके आ रहिस हे बरदिहा हा, वो वापस यहाँ आइस, लेकिन वापस तो नहीं जा सकिस। काबर जे रास्ता से आइस ना, वो रास्ता से वापस नहीं जा सकिस, काबर कि वो मन ऐसे घूम के दूसरे रास्ता से घर चल दिन, हमन ला पता नहीं चले। चलो आगे बढ़थन। तो संगवारी हो, मोला ऊपर चढ़े बर एक सुरंग नुमा गली से गुजरना पड़ही और ऊपर में जाके पहुँच के मैं हा पानी और खाना पीना के व्यवस्था कर सकत हूँ। और साथ ही मोला वहाँ से पता चलही कि कौन साइड से रास्ता है और कौन साइड से यहाँ से बाहर निकले के जगह हवे। तो चलथन आगे। संगवारी हो, डोंगरी फिसलन भरे, देखे मोर अभी गोड़ हा फिसल गे रिहिसे, अइसने में अगर गिर जाते हो तो मोर गोड़ हाथ टूट जातिस। तो आप मन ला देख ताक के चलना रही। तो आगे बढ़थन। तो संगवारी हो, यहाँ पथरा वथरा बहुत रथे, तो देख ताक के चढ़ू, काबर माड़ी कोहनी छलाए के बहुत डर रथे। अरे ये का हरे? तो संगवारी हो, देखो मोला का मिल गए हे, ये हरे भांवर के, मतलब मधुमक्खी के छत्ता। जब भांवर अपन पीला पारना रथे तब एमे डालथे और रसा भराए रथे। एमे अभी भी शायद रसा हवे, मोला लगत हे। कुछ दिन पहली गिरे हे, ऊपर में रहिसे, देखो ऊपर कितना ऊपर है, वहां रहिसे। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी प्यास लगत हे, अभी कुछ खाए के जरूरत है, तो एला आप मन निचोड़ के खा सकत हो। एमे देखो कितना रसा है, एकर से मैं अपन प्यास बुझा सकूं। बहुत ही मीठा है, का बताऊं, एला घर लेके चलता हूँ, बैग में डालता हूँ। तो संगवारी हो, देखो मोला का मिले, अगर भूख लगत है तो। ये हा हमर साइड के छत्तीसगढ़ के जंगल में पाए जाथे, अउ बाहर पाए जाथे कि नहीं, एकर से आप मन हा ये बोड़ा फूटथे ना, ते दरी ज्यादा मिलथे। एला खा के आप मन हा अपन भूख ल मिटा सकथो। भले छोटे है, लेकिन का करबे, दांत वांत में चिपकही। बेहतरीन है। मोर चोट लग टाइप लगत हे। संगवारी हो, दर्द बहुत, बहुत बढ़ गए हे। अगर आप मन पथरा लग जाथे ना, तो टेटनस के डर रथे। तो संगवारी हो, एकर बर मोर पास दवाई है। जब ट्रेनिंग में रहे हूँ, एलियन फोर्स के ट्रेनिंग में, तब मोला सिखाया जा रहिस कि जंगल में अगर चोट वोट लग गए ना, तो एक ठो पत्ता आथे, तेकर पीस के लगाना रथे। आ जाओ संगवारी हो, एक पेड़ हरे, वही पेड़ हरे, जेला आप मन ह चिन्हारी कर सकथो। एकर लहा रथे, पत्ता रथे, वो हरा रंग के रथे। एला अच्छा से पथरा में पीसना रथे और माड़ी में लगाना रथे, जहाँ पे दर्द होत रथे वहाँ पास। अब देखो, मोला एकदम मस्त लागत हे, एकदम मस्त। तो संगवारी हो, यहाँ पास मोला दिखत हे, यहाँ पास जंगल में, इतना बियाबान जंगल में कोन रथे, यहाँ आगी बार के देखो, अभी भी राख है दे, आगी हावेच में। मोला तो डर बने है कि कहीं यहाँ कोई जंगली जानवर या फिर कोई बाहरी आदमी यहाँ पर डेरा वेरा मत डाले रहे। मोला शाम होते यहाँ से पहले जल्दी निकलना पड़ही, ओकर ले पहले मोला बनाना पड़ही डेरा रात के सुते बर। अभी माचा नहीं बनावे दारी, काबर मैं भुगते हूँ माचा में सांप आ गे रिहिसे, तो मोला बनाना पड़ही बड़े बड़े पत्ता जुगाड़ के वहाँ पास सोए के जगह। तो संगवारी हो, रात के मोला सुते जठाए बर कुछ जठना उठना नहीं ला हूँ, तो ये पत्ता आप मन देख सकते हो, एकर मैं उपयोग करहूँ। ये बहुत ही बड़े बड़े हावे, एकर से मोर पूरा शरीर ढक जाही और अगर रात में पानी गिरही ना, ओकर से भी मैं बच सकूँ। अरे, मोला कुछ खाए के दिख गे, ताकि मैं अपन पेट भी भर सकूँ। एला बोलथे कुर्रू फर, एला आप मन खाओ तो बहुत ही प्रोटीन विटामिन मिल सकथे। क्या आपके टूटे से नमक है? चल बे निकल। कहाँ दल धर तो रही सीखते सी। बहुत ही टेस्टी हे। हाँ, एकर से मोला बहुत ही प्रोटीन विटामिन मिलही, बेहतरीन स्वाद हे। तो आगे बढ़थन, अब मैं डेरा जठना करथन थोड़ा से। संगवारी हो, छत्तीसगढ़ के वर्षा वन हरे ह, और यहाँ पास मैं रात अपन रुक सकथों। यहाँ पर अच्छा लगथे मोला जगह, काबर के यहाँ पानी के कटाव बचाव बर पथरा हवे, और मैं अपन रात यहाँ पे बिता सकथों। का खात रबे यार, कत्ती खात रबे। तो ये डारा के उपयोग मैं हा अपन आप ला बचाए बर करहूँ। गुड नाइट, जय जोहार। मेरा बाबू खाना खाया? क्यों नहीं खाया? क्या कर रही बेबी तू? अरे मैं तो टिकटॉक देखत रहे हों। तो संगवारी हो, गुड नाइट। अबे कौन है? एकर ऐसे तैसे कौन है? तुमन कौन धरे हो? अबे, मोर जान दो। मैं तो इसने बनाए बर, वीडियो बनाए बर आ रहा हूँ। अरे मोर जान दो, मैं तुम्हारा कुछ लाने हूँ। मैं देत हूँ, तुम्हारा देत हूँ। मोर बैग कहाँ है? ये धरो तुम, मैं महुआ मंद लाने हूँ। देखो। वहां तो तुम्हारी सेटिंग होती हो, देखो तो आइटम मन होती है। तो संगवारी हो, मैं ले दे के बांचे हूँ और छत्तीसगढ़ के बियाबान और डोंगरी इलाका में ले दे के बांचे जा सकथे। और एक तरीका से बांचे जा सकथे, या तो फिर महुआ दे के या फिर आइटम सेटिंग है करके बता के। तो संगवारी हो, मोर भगाई भगाई में टोटा सुखा गे, मोला पानी पिए के जरूरत है, कुछ पानी पिए के जुगाड़ करे लागे। तो संगवारी हो, मोला बहुत प्यास लगत हे यहाँ के चढ़ाई उतराई ला देख के। तो संगवारी हो, मैं आप मन ला सिखाता हूँ कि अगर डोंगरी में आप मन फंसे हो तो पानी कैसे जुगाड़ करे जाथे। तो आप मन ला लेना है एक ठो पत्ता और पत्ता ला ऐसे मोड़ना है, चोपटी बनाना है। और ये देखो, यहाँ पानी की रिसाव आत हे ऊपर से, एला झोंक के आप अपन प्यास बुझा सकते हो। मेहनत थोड़ा ज्यादा लगही एमे, लेकिन आप मन ह जान बचाए बर कुछ भी करे लागही, इतना करे लागही। एकर ऐसी तैसी एमे तो आतेच नहीं है। पूरा मीठा पानी हरे, एकदम मस्त हवे। एकर से आप मन ह अपन प्यास बुझा सकथो। तो चलो, तो संगवारी हो, भूख भी लगत हे। तो संगवारी हो, बहुत भूख लगत हे। तो ये वो घास हरे, जेला गाय गरू मन खा के अपन पेट भरथे। आज मोला भी एला भी खाना पड़ही। तो संगवारी हो, डोंगरी में से फंसे रहू तो ऐसे ऐसे चीज करना पड़ही। तो संगवारी हो, बिदा दो, बाय बाय, टाटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज की वीडियो बर अतनी ही। अगले वीडियो में, अगले एपिसोड में दिखाबो आप मन ला डिस्कवरी 3। और अभी ज्यादा मेहनत नहीं कर पाए हन, काय कर बर अलवा जलवा वीडियो बना देथन। तो संगवारी हो, मोर टीम से मिलाथों आप मन ला। तो संगवारी हो, फिर मिलबो अगले वीडियो के साथ। तब तक मया बनाए रहू, और अगर चैनल में नया हो तो चैनल ला काय कर दू? सब्सक्राइब कर दू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, और अवैया वीडियो बा आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो संगवारी हो, आप मन ला दिखाथन कि हमन यहाँ आज आए हन, हरेली तिहार हरे, आज खाली पीली रहेन तो छुट्टी रहिस, तो हमर संगवारी मन ला बोलेन, "चलो यार वीडियो बनाथन" करके, तो हमर वीडियो टाइम की मस्ती दिखाथन आप मन ला। संगवारी हो, हमर डिस्कवरी 2 के शूटिंग के दौरान बहुत ही मस्ती करे हन। ये देखो, हमर मेकअप आर्टिस्ट मन लगे हे, बाहर से बुलाए गए हे, मतलब दिल्ली, मुंबई, कहाँ कहाँ से नहीं बुलाए हन एमन ला। और बहुत ही खर्चा आथे हमर मेकअप में, देख सकथो आप मन ह, फुल मस्ती करे हन। ये जो कॉस्ट्यूम डिजाइनर हरे, ये कॉस्ट्यूम डिजाइनर हरे, एला बाहर से बुलाए गए हे, कहाँ से? एलियन से। ये हरे मोर कैमरामैन जो शूटिंग करत रहिस हे, और ये मन हरे मेकअप आर्टिस्ट, काकरो बाल संवारथे, काकरो मेकअप करथे, ये मन ला कॉस्ट्यूम डिजाइनर हरे, ये मन ह, यही मन बनाए भैया सब लोग। हम साले काय करे, हम कुछ नहीं, कैमरा के सामने कूदत रहे हम। करो मेकअप, बहुत बड़े शूटिंग वाला ना मन। कैसे लागिस रे शूटिंग में आके? भूसड़ी चाबत हे रे। फूल तो नहीं गए।